प्रणाम भाई, नमस्कार। हम अंकित सिंह और आप सबके का हाल चाल बा। सॉन्ग आ चुकल भाई केसारी भैया के ना जियम तोहरा बिना, ठीक बा। केसारी म्यूजिक वर्ल्ड से ही सॉन्ग आइल बा और सिंगर बता देनी, सॉन्ग के टाइटल भी बता दी, नाम बता देनी, सॉन्ग कौन सा बा। लिरिक्स में कृष्णा बेदर्जी, म्यूजिक दिले बा आर्या शर्मा, ठीक बा। तो बिना देरी करे स्टार्ट करे के बाकी के बाद गाना में हुई। और गुड न्यूज बा भाई कि तू लोग बोलत रहा लाइव में कब मोनेटाइज होई, मोनेटाइज हो गई बा कि ना, तो डन आप सबके प्यार से हो चुकल बा, ठीक बा। और जे लोग नया बा सब्सक्राइब करके जुड़ जाए भाई। वीडियो पसंद आई एक वीडियो देख ले, मजा आई, ठीक बा। और लाइव में फिर मुलाकात हुई संडे के 4 बजे। पहले ही बताया तनी कि एगो राकेश मिश्रा नाम के कोई सिंगर बन जो 6 साल पुराना सॉन्ग आयल रहे भोजपुरी में, ना जियम तोहरा बिना, उस सॉन्ग के भी मिक्स हो सकेला, कहीं हम सुनले बानी, यही टाइप के लागत रहे, ठीक बा। और स्टेज शो में जो भइल रहे गोलू भैया के और एगो किन्नर जो गाना के लिए रही ओकरो में शायद यही बोलत रही 1 महीना पहले। तो आप लोग बताइए जा का भइल बा, एमे खिचड़ी का पकल बा। नहीं बाल कटाए वाला। अब गाना अभी तुरंत अभी स्टार्ट होने वाला बा, ठीक बा। तो दिल थाम के बढ़ जा। और एक पहले भी बता दी कि बहुत वीडियो छूट गिल रहा है, तो आप लोग बहुत डांटत भी रह जा, तो इतना प्यार कर ले जा, अच्छा लगल। तो अब एक को वीडियो ना छूटी, ठीक बा। सबके वीडियो आई, थोड़ा सा बिजी रही काम में। छोड़ के चल जाइबू जान, बारात तोहरी आइल बा। हाँ, छोड़ के चल जाइबू जान, बारात तोहरी आइल बा। ना जियब तोहरा बिना आज वे बुझाइल बा, ना जियब तोहरा। ये जो सॉन्ग टाइटल बा, जो शुरू में ही जो बा ना लिरिक्स के जो लाइन बा, यही सब सॉन्ग में शायद यूज भइल बा, पुराना सॉन्ग में भी या स्टेज प्रोग्राम में भी। इनके है कि आवाज से कुछ अलग लगा था भाई, मजा होता, एकदम दर्द भरा। बिना आज वे बुझाइल बा, हम लाइन एकदम दिल के सीना के पार पार कर दी तू लोग। तोहरा बिना आज वे बुझाइल बा, ना जियब तोहरा बिना आज वे बुझाइल बा। हो खुश बाड़े बाबू तोहार, खुश बाड़ी माई। ई वाला भी लाइन कोई ना कोई सॉन्ग में बा यार, सुनत यार तो दिमाग में कैच होता। बाबू तोहार खुश बाड़ी माई, हाटता करे जा मोर सुनी के सहनाई। हम एकदम भाई रिलेटेबल आजकल सॉन्ग होता है। एगो गर्मी के सॉन्ग आई नीलकमल भैया के, एगो ई एकदम सब चीज रिलेटेबल है मारता है ना। भूखे मर जाई आज रात में, सब खुशी से खाता हो। मतलब एगो होला ना कि
सॉन्ग में अभी गावत नहीं कुछ और कहीं और चल गई नहीं। ये सॉन्ग रिलेटेबल बा एकदम। जैसे बात होता है अगर कंप्यूटर के तो कंप्यूटर के बारे में बात होता है, कंप्यूटर कीबोर्ड यूपीएससी सब के बारे में समझो तो अगर उस टाइप के रिलेटेबल के बात कर लेंगे। अच्छा बनल बा, आवाज भी बेहतरीन दिया गई बा। हमारा मजबूर के दिल से पूरी छनाइल बा ना जियब तोहरा बिना आजुए बुझाइल बा हम ना जियब तोहरा बिना आजुए बुझाइल बा। हाँ होता दुआर पूजा यौरी समधि मिलाप हो खुश ज्यादा तहरा दूल्हा के बाप हो बेदर्दी सजिए गईलू हो लाल साड़ी में बोला का कमी रहे हो तहरा खेसारी में भसुर के भी जियब तुहरा बिना आजुए बुझाइल बा हम ना जियब तुहरा बिना आजुए बुझाइल बा। का सॉन्ग बनल बा यार, मजा आ गई। खेसारी फैन आवाज रोइयन सॉन्ग सुन के मस्त सॉन्ग है भाई। आप सबके कैसा लगल आप लोग बताइएगा कमेंट करके। और बहुत क्या बोल रहे दर्द भरा आवाज रहे, मजा आई सुने में, मजा आई। आप सब देखते हो बोला और ये में का चपर चपर करी, ज्यादा बीच में ना बुझाई उतना चपर चपर करेगी। सुनते गई नहीं ऐसा सॉन्ग बनल बा कुछ आदमी बोल भी ना सकेला। मजा आई। और वीडियो के अगर अच्छा लगे तो लाइक कमेंट सब्सक्राइब भाई जरूर बनता, ठीक बा। और फिर मुलाकात हुई नेक्स्ट वीडियो में। जाए से पहले हम ये बता दी कि और भी कोई के सिंगर के सॉन्ग छूटे तो आप लोग बता दिए हम जब, ठीक बा। अब एक सॉन्ग हम ना छोड़म, ठीक। पहली बार ऐसा बढ़ रहा है कि हम 3-4 वीडियो के सॉन्ग छोड़ दिले रही तो आप लोग लाइव में बहुत बोलत रहा जाए, तो अब एक भी वीडियो ना छूटी कहीं कि उस टाइम थोड़ा सा बिजी रही, ठीक बा। अब ये तो इतना गर्मी में फिर भी बनाओ तो नहीं, तो अब ना छूटी। ई देख के आप लोग समझ जाए। तो चलो तनी, बाय बाय।